शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय
दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः। दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः। दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः। दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः। दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः। दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः। दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः। दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः। शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः।
दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं
शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय
दीपज्योतिर्नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधनसम्पदः
दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं
सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यमधरसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम्
आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते।
शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दनं दीपहर्तु मे पापं सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते। शुभं कुरु त्वं कल्याणम् आरोग्यं